ही आहे असांजी शादी जी सालगिरह जो तोहफ़ो। मुझी अवां खे दुआ है अवां ॿई हमेशा हमेशा खुश रहो। तॾहिं चवंदा आहिनि त रिश्ता आसमाननि ते तय थींदा आहिनि। मुंहिंजी ज़िंदगी जो हाणे इहो ई मक़सदु रहियो आहे त मां तोखे हासिलु कयां। मां तोखां सिवा नथी रही सघां राहिल। मां तोखे तलाक थो ॾियां। जेही दिल बो हो जेही दोखो हो एतबार मुखे छो ॾिनई एॾो प्यार मुखे छो ॾिनई एॾो प्यार मुखे छो ॾिनई। राहिल खे औलाद जी ज़रूरत आहे। जीअं जीअं उमिरि गुज़रंदी थी वञे तीअं तीअं औलाद जो एहसासु शिदत तो अख्तियार कंदो वञे। तव्हां पीउ बणजण वारा आहियो। तो खूब वफा जो बदलो ॾिनो मूंखे रुसवा करे तो नातो छिनो ॾेई ज़ख़्म दिल खे छोड़े छॾियो बेराह करे मूंखे धार करे इंतज़ार मूंखे छो ॾिनई एॾो प्यार मूंखे छो ॾिनई एॾो प्यार मूंखे छो ॾिनई एॾो प्यार छो ॾिनई एॾो प्यार मूंखे छो ॾिनई। मुंहिंजी क़िस्मत में शादी लिखियल ई न आहे शायदि। त पोइ मुंहिंजो मरण ज़रूरी आहे।